আমার বেহরা আমার উৎকল সমাজের লোক আসিকি বসিগলে সেইটা কোন কলে কিনা যে আমার যে নীতি বিধি বিধান সংস্কৃতি কলা কৃষ্টি এইগুড়াক চলাই নেওয়া সে সময় কোন করে কি যে চারটা লোক গাড়ি কি বেহরা জনক বনাই সান বেহরা বনাই ডাকুয়া বেহরা বনাই চর্চা বেহরা বনাই এই চারটা বেহরা को দায়িত্ব ଦେଇକିରି সেই প্রকারে এই ব্রিটিশ সময়ের কথা সে সময় চলি যাউতা সে সময় আজ্ঞা খারাপ পাইবনি সে সময় না এজিপি থলা না বিজেপি থলা না কংগ্রেস থলা না আউক সমাজ থলা কিন্তু উৎকল সমাজ সেঠে থলা সে ব্রিটিশ টাইমরু জড়িত হইকি ଅଛି কেমতি ଅଛି আসিকে সে করিছেতি কিন্তু সে সময়রে আম বেহরা মানে সে সময় বহুত আগর বেহরা সব স্বর্গবাস হয়ে গেলে কিন্তু তাকর গুণটা তাকর বাণ সিঙ্গারটা আম বেহরা আদি বি সেই ব্রিটিশ সময়ের বেহরা মানে অছন্তি আপন মানে ভাগ্য নাই যে আপন মানে হয়তো আসামে জন্ম হই পারে মু মানুছি হেলে আপন মানক যে অস্ত্রটি আছে সে আসামের অস্ত্র নাগে কি ভাই जो नीति विधान आपण माने चले जाउसती करी जाउसती शांत हला बा बाहागर हला बा ओइ न हेटा की आसामर नियम ना कोठी हमर ओडिसा ना तो अस्त्रटी आपण माने जतन करी रखिछ सेठी पाए आपण माने को धन्यवाद दउची आउ सही समय रे चाली चाली आसी करी आबो माने को हेई पड़िची कोन जे आज हमर बेहरा मान को देखुची जे हमर बेहरा मान संकर मान सम्मान मिलले किछि मान सम्मान हमर बेहरा बल को चिन्ह परिचय নাই सेठी पाई মই জনিবা को खोजुची जे हमर किछमान कथा रे आपको टिके सामान्य मिलिबार दरकार सामान्य मिलिबार जेमति गुटिए जन्मठु नै गरी गुटिए जन्मठु थारो नै गुटे पिला को मृत्यु पर्यंत रे हम बेहरा माने काम कार्य करि आसुछथि ना आज्ञा जन्म हले से छटी करि सते कसिया करूछथि पापरे से जेतबले नवा नवजौवन होउछथि सेठे भी करूछथि ताको पाप अच्छे जाई कि से बाहा करूछथि बाहा करी कि ताको से मरि गला स्वर्गवास तार दशा कर्म ठारू नै कि बचर के पर्यंत करूछथि हम बेहरा माने जई पुराना नियम को रखी करी जाउछथि किंतु बछ को हटुना हेले हम बेहरा मान को कोन मिलुछि गाली फायदा पाउछ ए जे बेहरा भल नहे मके उठी धइला उठी धइला सेमति कहला किंतु बेहरा मान को गाली मिलुछि जोठे कोठे बाहागर हो कोन किछि गोटे हेले धोती खंडे दउछि 8 हातिया धोती 8 हाथ धोती पिंधी हो नै भलो करे है कि ना भाई हां अरे धोती दउछ जदी भलो भाबरे दियो दउछ जदी भलो भाबरे दियो जदी